शिकारपुर के तमाम सहाफ़ी भाइयों का, रिपोर्टर्स, कैमरामैन, मुख्तलिफ़ प्रेस क्लबों से ताल्लुक़ रखने वाले सहाफ़ी ज़िम्मेदारान का दिल के गहराइयों से ममनून और मशकूर हूँ। शॉर्ट नोटिस पर आप हज़रात तशरीफ़ लाए और आपने इज़्ज़त बख्शी। मैं डॉक्टर मोहम्मद इब्राहिम जतोई साहब का भी शुक्रगुज़ार हूँ कि उन्होंने हमें इज़्ज़त बख्शी और यहाँ हमारा वार्म वेलकम किया। आप हज़रात के इल्म में है कि जमीयत उलमा इस्लाम सूबा सिंध में रोज़ अव्वल से एक ऐसे निज़ाम के ख़िलाफ़ लड़ रही है जिन्होंने सिंध की ज़मीनों से लेकर आम आदमियों तक को अपने बाप दादा की ज़ाती जागीर समझा हुआ है और अरसे दराज से सिंध के मजलूम और महकूम अवाम की आवाज़ जमीयत उलमा इस्लाम बनी हुई है। अमली तौर पर कोरोना में सिंध के अवाम की खिदमत हो या सैलाब में सिंध के अवाम के साथ शाना बशाना खड़ा होना हो, जमीयत उलमा इस्लाम का किरदार किसी से ढका छुपा नहीं है। डाकू राज के खिलाफ सिंध अमन मार्च हो, कारूंजर के नीलामी के खिलाफ कारूंजर के ऊपर खड़े होकर दिफाए कारूंजर कॉन्फ्रेंस हो, कराची कायद आज़म मोहम्मद अली जनाह के कब्र पर खड़े होकर सिंध खपाइंदे पादर खाइंदे के नारे लगाने तक का सफर हो, या फिर नमरता और नौशीन से लेकर इमाम बारगाहों, मंदिरों, मस्जिदों, खानकाहों में लगने वाली आग को बुझाने का अमल हो। जमीयत उलमा इस्लाम का किरदार किसी से ढका छुपा नहीं है। हमने बेसरो सामानी के आलम में जागीरदार जो सिंध को लूट रहा है उसका मुकाबला किया है और आज भी इस आज़म मुसम्मम के साथ खड़े हैं कि सिंध का मुस्तकबिल जमीयत उलमा इस्लाम है और सिंध को इन मुश्किलात से आज़ाद जमीयत उलमा इस्लाम ही करवाएगी और सिंध के अवाम को मुतबादिल कुव्वत और क़यादत जमीयत उलमा इस्लाम फराहम करेगी। मैं शुक्रगुजार हूँ उन लोगों का जिन्होंने मेरी जमात पर एतमाद किया है और आज उसी एतमाद के तसलसल में हम यहाँ खड़े हैं। चंद दिन कबल लाड़काना के शहीद इस्लाम कॉन्फ्रेंस में फुल से साबिक सेक्रेटरी हेल्थ और साबिक कमिश्नर जनाब मीर शफीक खान खोसो साहब ने जमीयत उलमा इस्लाम में शमूलियत की और उसके बाद सक्खर से मीर महर साहब ने जमीयत उलमा इस्लाम में शमूलियत की। आज कदकोट कश्मोर में जनाब नसरुल्लाह खान बजरानी के फर्जंद मीर शाहजैन खान बजरानी ने जमीयत उलमा इस्लाम में शमूलियत की और इस वक्त मुझे ये बात बताते हुए खुशी महसूस हो रही है। मैं समझता हूँ कि इससे मेरी जमात के कद और काट में इजाफा होगा और मेरी जमात मजीद कामयाबियों की तरफ अपने जीने चढ़ने में कामयाब होगी कि शिकारपुर से मुतअद्दिद बार कौमी असम्बली के मेंबर रहने वाले, सूबाई असम्बली के मेंबर रहने वाले और सूबाई वजीर रहने वाले जनाब डॉक्टर मोहम्मद इब्राहिम खान जतोई साहब और उनकी पूरी फैमिली, बरादरान, उनके अजीज़ व अकारिब जनाब अमीर अली खान जतोई साहब या डॉक्टर मीर आबिद हुसैन खान जतोई साहब जो डिस्ट्रिक्ट काउंसिल शिकारपुर के मेंबर भी रहे, प्रोविंशियल असम्बली के मेंबर भी रहे और मिनिस्टर लाइफ स्टॉक भी रहे। फिर उसके बाद डॉक्टर मोहम्मद इब्राहिम जतोई साहब मिनिस्टर हेल्थ रहे, प्रोविंशियल असम्बली के मेंबर रहे, 4-5 मरतबा कौमी असम्बली के यहाँ से मेंबर रहे। आज वो बाज़ाब्ता तौर पर जमीयत उलमा इस्लाम में शमूलियत का ऐलान कर रहे हैं। मैं डॉक्टर साहब को अपनी जमात जमीयत उलमा इस्लाम में शमूलियत पर दिल के गहराइयों से खुशामदीद कहता हूँ। उससे पहले कि मैं अपनी गुफ्तगू को मज़ीद आगे बढ़ाऊँ, मैं दरख्वास्त करूँगा जनाब डॉक्टर मोहम्मद इब्राहिम जतोई साहब से कि वो आपसे मुखातब हों और उसके बाद फिर मैं अपनी गुफ्तगू को ततम्मा की तरफ ले जाने की कोशिश करूँगा।
عمار صاحب، اور جو رفقا ہیں مجھے نام نہیں آ رہے ہیں، کوئی دل میں نہ کرے کہ میں کسی کا نام میں نہیں لے سکا، ہمارے کشبور قدوکوٹ کے عہدیدار حضرات اور ان کے ساتھ جو آئے ہوئے مہمان گرامی، اور آپ صحافی حضرات جو شکارپور سے یا کانپور سے تعلق رکھتے ہیں، الیکٹرانک ہو پرنٹ میڈیا ہو، وہ ہو میرے دوست احباب شکارپور شہر کے، کانپور تعلقے کے جتنے بھی ادھر آئے ہوئے ہیں، ان سب کو میں خوش آمدید کہتا ہوں، سائیں والوں کو میں خوش آمدید کہتا ہوں کہ وہ تشریف لائے اور اس محفل میں اور اس کچہری میں شریک ہوئے۔ اور میں اپنی طرف سے جیسے مولانا صاحب نے فرمایا، ہم جمعیت علماء اسلامی شمولیت اختیار کر رہے ہیں، کرتے ہیں، کی ہے، تو ویلکم صحیح ماشاء اللہ۔ تو ہم اس جماعت کے جو لیڈر حضرات ہیں، خاص کر کے مولانا فضل الرحمان صاحب امیر جمعیت اسلام پاکستان ہیں، ان کی لیڈرشپ میں ہماری کوشش ہوگی تاکہ ہم ملک کی، قوم کی، لوگوں کی خدمت کر سکیں۔ مہربانی سے خوش آمدید سائیں۔ میں ویلکم کرتا ہوں جناب عزت مآب ڈاکٹر محمد ابراہیم جتوئی صاحب کو، جناب عابد حسین خان جتوئی صاحب کو، جناب امیر علی خان جتوئی صاحب کو اور ان کے تمام رفقا کو۔ اور یہ سفر آج یہاں ختم نہیں ہوگا، کل آپ کو ایک اور شمولیت کی طرف میں لے جاؤں گا، پرسوں ایک اور شمولیت کی طرف لے جاؤں گا، ترسوں ایک اور شمولیت کی طرف لے جاؤں گا۔ یہ سفر اس وقت تک جاری رکھوں گا جب تک سندھ کے وزیر اعلیٰ کے کرسی پر جمعیت علماء اسلام کا امیدوار نہیں بٹھاتا ہوں۔ اور آپ دیکھیں گے کہ اب سندھ کی عوامی طور پر آپ سب اس بات کی گواہی دیں گے اور آپ گواہ ہیں، اسٹریٹ میں جمعیت علماء اسلام سے کوئی زیادہ پاور جماعت نہیں رکھتی، لیکن اب اسمبلی کے اندر بھی سب سے توانا آواز جمعیت علماء اسلام ہی ہوگی جو سندھ کے مظلوم عوام کا کیس لڑے گی۔ ہمیشہ دھوس اور دھاندلی کے بنیاد پر، پیسوں کی بنیاد پر، آروز اور ڈی آروز کو خرید کرنے کے بنیاد پر یہاں الیکشنیں جیتی جاتی ہیں۔ لیکن اب میں کہہ دینا چاہتا ہوں واضح اور واشگار الفاظ میں کہ عمران احمد خان نیازی کو آپ نے دھوس اور دھاندلی کے بنیاد پر جتوایا، اور اس کے مقابلے میں جب جمعیت علماء اسلام کے فقیر اور ملنگ اور درویش کارکن آئے تو عمران احمد خان نیازی جیسا بیرونی ایجنٹ بھی جمعیت علماء اسلام کے فقیر کارکنوں کا غیظ و غضب کا سامنا نہیں کر سکا اور اس کو اقتدار چھوڑنا پڑا۔ اگر اس بار بھی سندھ میں ہمارا مینڈیٹ چوری کرنے کی کوشش کی گئی، ہمارے ووٹ چوری کرنے کی کوشش کی گئی، ہماری جیتی ہوئی سیٹیں ہمیں ہروانے کی کوشش کی گئی، تو میں آج چیلنج سے یہ دعویٰ کر رہا ہوں کہ پھر وزیر اعلیٰ اپنے عہدے کا حلف نہیں اٹھا سکے گا، لیکن اگر اس نے عہدے کا حلف اٹھا لیا تو وہ سندھ میں حکومت نہیں کر سکے گا، اس کو جمعیت علماء اسلام کے کارکنوں کے رد عمل کا سامنا کرنا ہوگا۔ ہم جمہوری انداز میں جس طرح عمران خان کا مقابلہ کیا ہے، آنے والی اگر جعلی حکومت بنتی ہے تو اس کا بھی مقابلہ کریں گے۔ اور میں یہ مطالبہ بھی کرتا ہوں کہ آروز اور ڈی آروز جس طرح کے افسران لگائے جا رہے ہیں، اللہ کرے کہ ان افسران کی موجودگی میں صاف اور شفاف انتخابات ہوں۔ ابھی سے الیکشن کمیشن آف پاکستان اس چیز کا نوٹس لے کہ جو آروز، ڈی آروز اور نچلی سطح تک کے افسران ہمارے الیکشن کے نگہبان ہوں گے۔ اب مجھے سمجھ نہیں آ رہا ایک اسکول کا ہیڈ ماسٹر جو ہے وہ ایک اینے کے الیکشن پر دھاندلی کی شکایت کو کور کرتے ہوئے کیسے الیکشن رکوائے گا؟ ایک اسکول کا ہیڈ ماسٹر جب وہ ریٹرننگ افسر ہوگا وہ کیسے ہماری درخواست پر عمل درآمد کر سکے گا؟ میرے یہ خدشات نوٹس پہ رہنے چاہیے، آن ریکارڈ رہنے چاہیے، اور اس بات پر بھی میں شدید الفاظ میں مذمت کرتا ہوں کہ جو بھی سندھ کے اندر نئی حلقہ بندیاں ہوئیں، مسلم لیگ نون، پاکستان گرینڈ ڈیموکریٹک الائنس، متحدہ قومی موومنٹ پاکستان، جمعیت علماء اسلام اور انڈیویجولز، جو بندہ الیکشن کمیشن میں گیا
اور اس نے کسی بھی حلقے پر اعتراض جمع کرایا، کراچی سے کشمور تک جمعیت علماء اسلام، ایم کیو ایم، جی ڈی اے، مسلم لیگ نون، آزاد امیدواروں کے تمام اعتراضات کو الیکشن کمیشن نے اٹھا کر ردی ٹوکری میں پھینک دیا، اور جوں کے جوں لکھ کر پاکستان پیپلز پارٹی نے الیکشن کمیشن کو تجاویز دی، وہ اسی طرح مسترد کی گئی۔ میں چیف الیکشن کمشنر پاکستان سے پوچھنا چاہتا ہوں، کیا سندھ میں صرف پاکستان پیپلز پارٹی ہے اور کوئی جماعت سندھ میں نہیں ہے؟ کیوں مسلم لیگ نون کی درخواستوں کو ردی ٹوکری میں پھینکا گیا؟ کیوں جمعیت علماء اسلام کی درخواستوں کو ردی ٹوکری میں پھینکا گیا؟ کیوں ایم کیو ایم اور جی ڈی اے کے درخواستوں کو ردی ٹوکری میں پھینکا گیا؟ خود ڈاکٹر ابراہیم جتوئی صاحب والے بھی الیکشن کمیشن میں گئے اور حلقے پر اعتراضات کروائے، ان کے اعتراضات کو بھی ردی ٹوکری میں پھینکا گیا۔ اور کیوں کراچی سے کشمور کر تمام کے تمام تجاویز پاکستان پیپلز پارٹی کی منظور کی گئی؟ کہیں الیکشن سے پہلے آپ یہ تاثر تو نہیں دینا چاہتے کہ الیکشن کمیشن فریق ہے؟ ہم آپ کو فریق نہیں سمجھتے، لیکن آپ کے کردار سے آپ مشکوک ہو رہے ہیں۔ الیکشن کمیشن اپنا نیوٹرل کردار سندھ کے عوام کے سامنے رکھے، ورنہ ہم اپنے ہر احتجاج کا حق محفوظ رکھتے ہیں۔ ایک مرتبہ پھر ڈاکٹر محمد ابراہیم جتوئی صاحب، ان کے تمام رفقا کو اپنی جماعت جمعیت علماء اسلام میں شمولیت پر خوش آمدید کہتا ہوں، ویلکم کرتا ہوں۔ امید کرتا ہوں کہ آنے والے الیکشن میں ہماری جماعت مرکزی سطح پر جو بھی فیصلہ کرے گی یہاں کے ٹکٹوں کے حوالے سے، اس پر ہم سفر کرتے ہوئے آگے بڑھیں گے، اور الیکشن میں شکارپور سے بہت اچھا رزلٹ انشاءاللہ شکارپور کے عوام کو دے کر اسمبلیوں میں بیٹھ کر شکارپور کے عوام کی خدمت کی کوشش کریں گے۔ آپ دوستوں کا بہت بہت شکریہ۔ کوئی سوال ہوگا؟ مولانا صاحب، جیسے کہ پہلے پیپلز پارٹی پہنا جو پیپلز پارٹی کی طرفاں بھی ڈاکٹر صاحب وارن کی کافی آفر آयूं، ان میں شاید سیٹن کے ایڈجسٹمنٹ تے ॻाल्हियूं न थियूं। हाणे छा अहिड़ियूं ॻाल्हियूं तव्हां में तय थियल आहिनि त माना जेका ज़ाहिरी ॻाल्हि आहे तव्हांजा बि उम्मीदवार आहिनि ऐं हितां डॉक्टर साहब वारनि जा उम्मीदवार आहिनि, छा अहिड़ियूं ॻाल्हियूं तय थी चुकियूं आहिनि या वरी जेको असां अञा न आहिनि थिए? जमीयत उलमा इस्लाम जे बायलॉज में आहे त जमीयत उलमा इस्लाम जे सीटुनि जे तयन जो आख़िरी इख्तियार जमीयत जी मरकज़ी मजलिस आमला खे हासिल आहे। जमीयत उलमा इस्लाम जी मरकज़ी मजलिस आमला जेको फ़ैसिलो कंदी, जमीयत उलमा इस्लाम जी मातहत तंज़ीमूं उनखे क़बूल कंदियूं। मुंहिंजी ख़्वाहिश हूंदी त डॉक्टर साहब जन शिकारपुर मां इलेक्शन विढ़नि, 2 हल्कनि था विढ़नि, 3 था विढ़नि, 4 था विढ़नि, 5 था विढ़नि। हाणे हू जमात जो हिस्सो आहिनि, हाणे हू जमीयत उलमा इस्लाम जो उहो ई हिस्सो आहिनि जीअं मुंहिंजा ॿिया उहिदेदार ऐं ॿिया ज़िम्मेदार ऐं ॿिया कारकुन आहिनि। ऐं उन्हनि वटि जॾहिं इंतिखाबी निशान किताब हूंदो ऐं जॾहिं जमीयत उलमा इस्लाम जो इंतिखाबी निशान ऐं जमीयत उलमा इस्लाम जी टिकट हूंदी त डॉक्टर साहब जन जेतिरनि बि सीटुनि ते हूंदा, केतिरनि ते न हूंदा, इहो फ़ैसिलो मर्कज़ कंदो, लेकिन जेको बि फ़ैसिलो हूंदो उहो डॉक्टर साहब खे बि क़बूल हूंदो, मुंहिंजी जमात खे बि क़बूल हूंदो। अच्छा, सोशल मीडिया ते हाणे ताज़ी ख़बर आई आहे यूनियन काउंसिल चीफ ऑफ गुजरात जी JY जगवानी जी, जेकॾहिं मौलाना अब्दुल्ला पवोर खे टिकट न मिली त असां वोट न ॾींदासीं। जमायत जो छा मौक़िफ़? वोट में हर हिकु आज़ादु आहे त केरु कंहिंखे वोट ॾिए थो, केरु कंहिंखे वोट नथो ॾिए। अॼु जेकॾहिं डॉक्टर मोहम्मद इब्राहिम जतोई साहब जन जमीयत उलमा इस्लाम में शमूलियत कई आहे त उन्हनि खे सिर्फ़ु राशिद महमूद सुमरो आदरबा न करे रहियो आहे। राशिद महमूद सुमरे खां पहिरियां जमीयत उलमा इस्लाम ज़िले शिकारपुर जो अमीर साईं अब्दुल्ला जरार पहोर साहब, जमीयत उलमा इस्लाम ज़िले शिकारपुर जो जनरल सेक्रेटरी साईं अब्दुल्ला महर साहब खां वठी करे मौलाना फजलुर रहमान साहब ताईं पूरी जमात डॉक्टर मोहम्मद इब्राहिम जतोई साहब ऐं उनजे रफ़क़ा खे पंहिंजे जमात में वार्म वेलकम करे रही आहे, ख़ुश आमदेद चई रही आहे। ऐं जमात टिकट जे हवाले सां जेको बि फ़ैसिलो मां सम्झां थो त शायदि इन जी थोड़ी तहक़ीक़ करणु ज़रूरी आहे। पीपल्स पार्टी जी तरफ़ां अञा ताईं वज़ाहत न आई आहे, लेकिन मां सम्झां थो, मुंहिंजी मालूमात इहा आहे त कराची जे शायदि हिकु अधु हल्कनि ते पाकिस्तान पीपल्स पार्टी टिकटूं जमा न पई कराए, जो MQM वटि उहो आहे अल्लाह आलम। मुंहिंजे इंफॉर्मेशन इहा आहे जेका कंफर्मेशन न आहे, लेकिन JUI सिंध जे अंदरि उहा वाहिद जमात आहे, पहिरीं बणिजंदी या ॿी बणिजंदी। कराची खां कश्मीर ताईं हर हल्के ते जमीयत उलमा इस्लाम 3 उम्मीदवार नामज़द करे मरकज़ खे लिस्ट उमाणी आहे। ऐं तव्हांखे ॿुधाईंदे मां ख़ुशी महसूस करे रहियो आहियां त रुगो
टे मर्द उम्मीदवार न 50 का वधीक ख़वातीन उम्मीदवार भी JUI जनरल इलेक्शन जे लाइ नाला फाइनल करे मर्कज़ खे उमाड़िया आहिनि। मर्कज़ उन्हनि जे टिकटुनि जो फ़ैसिलो कंदो। जेकॾहिं असांजे ख़वातीन उम्मीदवार खे टिकट मिले थी त जनरल इलेक्शन में जमीयत उलमा इस्लाम जो ख़वातीन उम्मीदवार भी मर्द उम्मीदवार वांगुरु सिंध अंदरि JUI सां गॾु PP जे मुखालफ़त में ॿिया केरु आहिनि, ख़ासि करे सिंध में? पीपल्स पार्टी जे मुखालिफ़त में चओ या सिंध जे अंदरि ग्रैंड अलायंस चओ। ग्रैंड अलायंस में मुज़ाकिरात जेका थिया उहे पाकिस्तान मुस्लिम लीग नून, GDA में क़ौम परस्त जमातूं शामिल आहिनि, जंहिंमें साईं जलाल महमूद शाह साहब भी आहिनि ऐं अयाज़ लतीफ़ पलीजो साहब भी आहिनि। ऐं अॼु मूंखे इंफॉर्मेशन मिली आहे त डॉक्टर कादिर बख्शी साहब भी इन इतिहाद जो हिस्सो बणजण वञनि पिया। यानी क़ौम परस्त वॾियूं तंज़ीमूं भी GDA सां लाॻापियल आहिनि। JUI, GDA, मुस्लिम लीग नून ऐं MQM गॾिजी करे सिंध जे अंदरि ग्रैंड अलायंस बणाए करे इलेक्शन वेहण जे मुतालिक़ हतमी फ़ैसिलनि जे क़रीब आहिनि। मौलाना साहब PS 7 ते ॿुधण में अचे पियो त शिकारपुर शहर में को अहिड़ो ॿियो बि आहे अॻूणे पीपल्स पार्टीअ जो जेको अॻवान हुयो उहो बि शमूलियत करे रहियो आहे ऐं PS 7 ते विढ़ंदो। छा वाकई इन ॻाल्हि में का? मां पंहिंजे गुफ़्तगू जो आगाज़ हितां कयो त इहो सिलसिलो रुकजंदो न। रोज़ानो नयूं नयूं ख़ुशख़बरियूं तव्हांखे मिलंदियूं, सो थोरो इंतज़ारु कयो। ख़ुशख़बरियूं हिकु मनो गॾु मां ॾियणु नथो चाहियां, आहिस्ते आहिस्ते तव्हांखे ॾींदुसि त तव्हां बि ख़ुशि थींदा रहो। जिन खे बदहाज़मो थियणो उन्हनि खे घणो न थिए, आहिस्ते आहिस्ते उन्हनि खे शौक़ु मिलंदो रहे। राज साहब, हिकु त जीअं असांजे दोस्त कंहिं यूनियन काउंसिल जो ज़िक्र कयो त उते को उन्हनि जेको पंहिंजी बयानु ॾिनो आहे, तव्हां चओ त वोट में हर को आज़ादु आहे। हिकिड़ी इहा ॻाल्हि सम्झणु न पिया चाहियूं त छा वोट में जेके आहिनि आज़ादु वोटर माना जंहिंखे बि भली जमायत जा ई हुजनि उहे जंहिंखे बि वोट ॾियनि। हिकु सुवालु इहो। ॿियो इहो त तव्हां चओ त टिकटनि जी विर्छ ज़ाहिरा जेका तव्हांजी मजलिस आमला आहे या जेका मर्कज़ आहे उहो कंदी, पर नाला त ज़ाहिर आहे हितां लोकल सतह ते ॾिना विया हूंदा, अवां ई ॾिना हूंदा। त शिकारपुर में जेके 5 सीटूं आहिनि, 3 सूबाई आहिनि, 2 क़ौमी आहिनि, छा उते कहिड़नि नालनि जी अवां जेका रिकमेंडेशन कई? पहिरीं शइ आहे त जमीयत उलमा इस्लाम पार्टीअ में पंहिंजे फ़ैसिले जी पाबंद हूंदी। इलेक्शन अञा थी कोन्हे। अगर ऐं मगर जे सवालनि खां ॿाहिरि निकिरी करे हक़ीक़त ते असांखे तबसरो करणु घुरिजे। हक़ीक़त इहा आहे त जमीयत उलमा इस्लाम डॉक्टर मोहम्मद इब्राहिम साहब खे पंहिंजी पार्टी में ख़ुश आमदीद चई रही आहे। हर सतह जी तंज़ीम उनखे ख़ुश आमदीद चई रही आहे। अगर क्या होगा मगर क्या होगा, इलेक्शन थियण ॾियो। जेकॾहिं मुंहिंजी पार्टी जो को उहिदेदार हिन फ़ैसिले जे ख़िलाफ़ बीहे थो त पार्टी उनजे ख़िलाफ़ तंज़ीमी कार्रवाई थींदी। लेकिन जेसीं ताईं नालनि जी ॻाल्हि आहे त डॉक्टर साहब वारनि हिन वक़्तु शमूलियत न कई हुई। जेका नाला रिकमेंड थिया आहिनि उहे नाला के ॿिया हा। अॼु डॉक्टर साहब वारनि शमूलियत कई आहे। मां इस्लामाबाद वञा पियो, सुभाणे मां ख़ुदि मर्कज़ में पंहिंजे सूबे जी नुमाइंदगी कंदुसि त यकीनन मुंहिंजी ख्वाहिश हूंदी त डॉक्टर साहब वारनि जा नाला बि शामिल थियनि ऐं डॉक्टर साहब बि शिकारपुर जे हिन इलेक्शन मां जमीयत उलमा इस्लाम जे उम्मीदवार जे तौर ते वञे। हीअं सम्झो त जतोई साहब क़ौमी ऐं सूबाई ते ॿिनि जा उम्मीदवार आहिनि। तव्हां हिकिड़ीअ ते छो था महदूद कयो? मां त इहो थो चाहियां त ॿिन्ही क़ौमुनि ते 4 सूबाइनि ते जतोई साहिबान हुजनि। हाणे जतोई साहिबान न आहिनि, जमीयत उलमा इस्लाम आहे। किताब आहे, किताब आहे, किताब आहे ऐं सिंध ते राज किताब कंदो। इत्मीनान साईं, किताब त आहे पर शख़्सियतनि जो असर शख़्सियत जो असर न हुजे त डॉक्टर साहब सां गॾु वेठो न हुजां। डॉक्टर साहब जी आमद सां मुंहिंजे जमात जे कद ऐं काठ में इज़ाफ़ो थियो आहे, जंहिंजो मां इज़हार पंहिंजी गुफ़्तगू में करे चुको आहियां। भला असां PS 8 192 हलायूं त जतोई साहबनि JUI जे किताब जी टिकट तो वेंदा उन में छा इहा ख़बर घटि आहे त डॉक्टर मोहम्मद इब्राहिम जतोई साहब ऐं आबिद हुसैन जतोई साहब, अमीर अली खान जतोई साहब पंहिंजे रुफ़का सां गॾु JUI ज्वाइन कई आहे? इहा ख़बर तव्हांखे वज़न में घटि थी लॻे जो अञा तव्हां डॉक्टर साहब इलेक्शन में हूंदा। डॉक्टर साहब जी टिकट जो फैसलो जमीयत उलमा इस्लाम जो मरकजी अमीर मौलाना फजलुर रहमान साहब कंदो। वो जेको फैसलो कंदो डॉक्टर साहब उनके कबूल। मौलाना साहब बात ये है हो गया, इस किसी और सवाल पर इस पे बात हो सवाल कंटिन्यू कर रहे हैं। बात ये है कि डॉक्टर साहब जो है यहाँ की शख्सियत है, इससे पहले सीटों पे आते रहे हैं, भले आज़ाद भी के अच्छे वोट उठाए, तो ज्यादा खुशखबरी होती जो जमीयत में ऐलान किया। अगर आप ये भी खुशखबरी देते कि 193 में इनको फार्म यार, आप इस खुशखबरी पे क्यों मुझे बाउंड कर रहे हो? अल्लाह करे सुने अल्लाह करे कि डॉक्टर साहब यहाँ से जीते हैं MPA पर और सिंध असेंबली में जाएं और जमीयत के टिकट पे ये सिंध के वजीर आला बने, वो सबसे बड़ी खुशखबरी होगी। यार आप महदूद क्यों कर रहे हैं डॉक्टर साहब को एक सीट पे?
اور کوئی سوال؟ سوال جو ہی کو تھا